नमस्कार बंधुगण, जय जगन्नाथ। आज हेउछि शुक्रवार। आसंतु संतोषी माता व्रत कथा आरंभ करने पूर्व प्रथमे श्री संतोषी स्तुति करवा। श्री गणेशाय नमः। जयतु संतोषी मागो पादे नमस्कार। जयतु संतोषी मागो दिने कृपा कर। जयतु संतोषी मागो कल्याणकारिणी। जयतु संतोषी मागो त्रितापहारिणी। आतंक काल रे मागो तो नाम स्मरिले। महाविपत्ति मा खंडी जाए भले। आश्रित विपन्न जने करुतु उद्धार। तो पादे शरण गले नेउ सर्वभार। सकल निकटे मा तो कृपा सागर। दुर्जन नेत्र रे अटु महाभयंकर। प्रसन्न बदनी मा पात्र पड़ावासिनी। विद्या शक्ति प्रदायिनी दारिद्र्य भंजनी। ब्रह्मा विष्णु महेशंकु तो गुण जाना। मोहिहीन मति किवा करिबी कलना। दिने थिला कैलास पूरे राखी बंधन। लक्ष लक्ष भ्रातृद्वय गणेश नंदन। पितांक समीपे चली भासिले सतर। किए आम हस्ते राखी बांधिब पियर। पुत्रंक कटाक शुणी पार्वती नंदन। मानस कन्या को तही करिले चिंतन। कन्या उभा हेला सेही स्थाने तत्क्षणे। बंधन करिला राखी भग्नि भ्रातृ प्रेमे। आनंद होइण बेनी धन्य धन्य कले। पत्नी को जाई गणेश सकल बोइले। पुत्र द्वय चित्ते जेणु संतोष देला। संतोषी तुमर नाम शुण गो रहिला। चतुर्हस्ता अटु मागो अपूर्व मूर्ति। सुंदर सुचारु तुही बरा भय दात्री। एक हस्ते दिय खाद्य समस्त संताने। तुमे तो प्रकाशी अछ सर्वजीव प्राणे। खंडा अछि एक हाते अनेक त्रिशूल। भक्तर गुहारी शुणी दिय माता फल। अपूर्व सुंदर शोभे कुंडल तोहर। कंठ तटे शोभा पाए मणि मुक्ताहार। शुक्रवार तुम व्रत करिले
पालन सर्वशुभ लाभ हुए ए सत्य वचन जहा किछि मन वांछा करिले कमला संतोषी दयारु ताहा पुरैबा सना अर्थ भाव जाहार न मिले आहार मातांक कृपारु मिले संपद पार जहा किछि मन मध्ये थाए अभिलाष दयामयी ता पूरण करई अवश्य जय जय संतोषी मां गणेश जननी तव पाद पद्मे मागो करुछि दयिनी दोषा दोष थिले मात मार्जन करिब अधम संताने सदा साहा होइथिब। एबे आसंतु गणेश सरस्वती और देवादेवी जनाना करिबा। जय जय गणनाथ गौरी नंदन जय जय विघ्नेश्वर विघ्न विनाशन जय जय भगवती मागो वीणा पाणी जय जय दुर्गा मागो दुर्गति तारिणी जय जय भोलानाथ भोला महेश्वर जय जय महाजोगी जोगेश्वर स्वर जय जय श्रीराम सीतांक श्रीचरण जय जय राधा कृष्ण श्री राधा रमण जय जय जदुनाथ जशोदानंदन जय जय जगन्नाथ जगत वंदन जय जय सर्वदेवा देवी जोग माया जय जय दश दिग पाल हुओ साहा जय जय साधु संत गोमाता ब्राह्मण जय जय श्री गुरु श्री चरणे शरण जय जय निज ग्राम देवी चंपा देई जय जय मा ग्राम देवी कुरमयी जय जय सर्वदेव देवी शरण जय जय मा संतोषी मातांक चरण जय जय संतोषी मातांक शुक्रवार व्रत दुस्साहस लेखिबाकू बोलाइछि चित्त अज्ञान मुज्ञानहीन भक्त जानी नाही मम कंठे सर्वे बसी पद दिय कही। संतोषी माता कथा गोपी भाषा वृत्ते शुण सुजने देई मान कर्ण संतोषी मातांक पूजा विधान तांक पितांक नाम श्री गणेश मातारे दे सिद्धिमान प्रकाश मोती माणिक सुना धन धान्य सोना चांदी रतन परिपूर्ण सफल व्यवसायी परिवार
दरिद्रता नाश पूर्ण भंडार केश कलह नास्ति सुख शांति पूर्ण सदन संतान संतति संतोषी मातांको नाम उच्चारी विघ्न विनाशिनी कार्य सिद्धि करी मातांको श्रीपदे चित्त लगाई व्रत पाई कि जा चित्त बड़ई व्रत पालिब प्रति शुक्रवार स्नान शौचादि होई निजर शुक्ल वस्त्र परिधान करिब सेहि दिन उपवास रहिब गुड़ भिजा चना रखिब हस्ते दुब व्रत ग्रंथ शुणिब चित्ते जय जय संतोषी मालती उच्च स्वर रे जय ध्वनि देकी शेषे गुड़ चना नहीं गायकी खुआइब निज हस्ते नेकी कलशरे थिबा गुड़ चना को प्रसाद भावे बांटिब सभिंकु जलपूर्ण करिथिब कलशे सजाड़िब पूजा द्रव्य हरसे गुड़ चना भिजा संख्यानुजाई नड़िया कदली फलादि तही नाना जाति फल तोली आनिब धूप घृत प्रदीप जलाइब पढ़ाइब व्रत पोथी आख्यान भक्ति रे शुणिब देई कान पोथी पढ़ाओ आलती शेषरे रखिथिबा जलକୁ कलसीरे घर चारिआडरे छिंचाइब अवशिष्ट तुलसी मूले देव पिला नथिले कुटुंब मध्यरे बाहरु डाकी आनिब सादरे खटा देवनी काहारी पतरे खटा पकाइब नाही द्रव्यरे व्रत पाळुथिबा माता माउसी चित्ते चिंतिब संतोषी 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 मातांको ध्यान करिब प्रति शुक्रवार व्रत पालिब 16 शुक्रवार पूर्ण होइले उद्यापन व्रत पालिब बोले एपरि भावे करिले व्रत वांछित फल हुई प्राप्त संतोषी माता हुअन्ति प्रसन्न निर्धनी को करन्ति धनवान अपुत्रिक को दियन्ति सुपुत्र अज्ञानी को करन्ति ज्ञानवन्त निम्नरे वर्णित स्त्री लोक परी जाति फल दियन्ति शेषे परी जय जय माँ संतोषी माईजी पाद तले कल्पतरु धाइकी संतोषी मातांको व्रत उपाख्यान शुद्ध चित्ते शुण माता माउसी एही व्रत पालिबा उपवासी संतोषी पदरे चित्त लगाई एकाग्र चित्ते जे एहा शुणई मनोवांछा पूर्ण माता करन्ति अपुत्रिक को सुपुत्र दियन्ति अज्ञान थिले ज्ञानवन्त हेब मूर्ख थिले विद्या प्राप्ति हेब
सब पातक होई मोचन दिन दरिद्र हुए धनवान एबे शुणन्तु देई मन कर्ण एहि व्रत पूर्व उपाख्यान भद्रेश्वर ग्रामे कई बुढ़ी थिला बयस हेब 3 कोड़ी 7 गोटी थिले तार कुमर रोजगार करुथिले प्रचुर सान पुअटी निरोजगारिया काम धंदा को बड़ अलसुआ निछंद आसे साधा सीधा अति तार भारी जाओटे बुद्धिमती भल पाए बुढ़ी 6 पुअकू रांधि बाड़ी परसई ताहांकू 6 पुअ खिया पिया शेषरे जहा छाड़ी जाई छांति पतरे सबु एकत्र करी ठाकू खाइबाकू दिए सान पुअकू मन कथा मने मने रखिण जाई बुढ़ी को कहिले तत्क्षण माता जाऊछि विदेश को जीवी आउ ए घरे क्षणे न रहिबी सान कथा शुणी रागरे बुढ़ी एबे जाऊनु कहिला बिगिड़ी जाऊछि कहिण बाहरिला लुगा पटा 2टा संगे से नेला जाई निज स्त्री निकटे मिलिला सते गुहाल पोछुची देखिला आज जाऊछि देश विदेश मते विदाय दिय होई तोष रहिथिबु सही दुख कष्टकू धैर्य धरी आदरिण भाग्यकू किछि दिनान्ते आसिबि मु फेरी रोजेते दिन कर्म आदरी शुणे सान बहु शोक धीर होई स्वामी को कहई उत्तर जेणे इच्छा तुमे तेणिकी जाओ किछि संकेत मते देई जाओ केवल मुदिटी अछि मोहर निय रखी साई 3 पाखर किंतु तुमे किछि दिय चिन्हट नियम हाथ गोबर चिन्हट एड़े कही से स्वामी को विदाय देला पण तरे पोछिण लुह जय संतोषी मातांक चरण सदा कल्प तरु मागे शरण सान पुअर विदेश यात्रा एथु अनंते शुण सुजुधीर सान पुओ हेला घरु बाहर जाई प्रवेशिला एक देशरे मिली एक साहुकार पाखरे तार दोकान रे कला चाकिरी सौदा पतर कला बिकिरी किणा बिकारे हेला धुरंधर देखी खुशी रे दिने साहुकार डाकी दोकान सीधार कला किछि दिन एहिपरि बीतिला आउ दिने बसाइण पाखर बोले आज ए दोकान तोहर दोकान देई तीर्थे
ସେଦିନ ଦୋକାନ ତାର ହୋଇଲା। ଧନ ରୋଜଗାର କଲା ବହୁତ, ଆନନ୍ଦେ ରହିଲା ହୋଇ ନିଶ୍ଚିତ। ସ୍ୱାମୀ ବି ରହେ ତେଣେ ତାରା ମଣି, ଝୁରି ଝୁରି ତନୁ କ୍ଷୀଣ ହେଲାଣି। ଶାଶୁ ବୁଢ଼ୀ ତା ସିରି ଦେଖୁ ନାହିଁ, ହୀନସ୍ତା କରେ ଖଟାଇ ଖଟାଇ। ଯା ମାନେ ମିଳି ସଦା ସର୍ବଦା, ତୁଚ୍ଛା କଥାରେ ମାରୁଥାନ୍ତି ଖୁନ୍ଦା। ଜଙ୍ଗଲକୁ ପଠାନ୍ତି କାଠ ଆଣି, ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତି ବାସି ତୋରାଣି। କୁଣ୍ଡା ମିଶା ଭାତ ଲଙ୍କା ଲୁଣକୁ, ନିଜେ ଖାଇବା ଅଇଁଠା ଭାତକୁ। ସ୍ୱାମୀଙ୍କ କଥା ପଡ଼ିବାରୁ ମନ, ବାହୁନି ବାହୁନି କରେ ରୋଦନ। କେଣିକି ଗଲ କେଣେ ସେ ରହିଲ, କିଛି ବାରତାଏ ଯାଏ ନ ଦେଲ। କହେ ସବୁ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସହୁଛି, ତୁମ ଆସିବା ପଥକୁ ଚାହିଁଛି। ଦିନେ ବନେ ଯାଇଛି କାଠ ଆଣି, ପଥେ ଦେଖିଲା କେତେ କରମଣି। ପଚାରିଲା ଭଉଣୀ ତୁମ୍ଭେ ମାନେ, କିମ୍ପାଇଁ ବୁଲୁଛ ଘୋର କାନନେ। ରମଣୀଏ କହନ୍ତି ମା ସନ୍ତୋଷୀ, ଭୂତ ଆମ୍ଭେ ମାନେ ଅଛୁ ମନାସି। ତେଣୁ ପୁଷ୍ପ କରୁଅଛୁ ଚୟନ, ପୂଜିବୁ ମାତା ସନ୍ତୋଷୀ ଚରଣ। ଭଉଣୀଏ ବ୍ରତ କଲେ କି ଭାଳ, ମିଳେ ଦୟା କରି କୁହ ସକଳ। ଏହି ବ୍ରତେ ଯେ ପାଳନ କରଇ, ସ୍ୱାମୀ ବିଦେଶରେ ଥିଲେ ଆସଇ। ଦିନ ଦରିଦ୍ର ଧନବାନ ହେବ, ଅପୁତ୍ରିକ ପୁତ୍ରବତୀ ହୋଇବ। ମନବାଞ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ମାତା କରନ୍ତି, କଲେ ତାଙ୍କ ଶ୍ରୀ ଚରଣେ ଭକତି। ପୁଣି ତାଙ୍କ ସହିତରେ ଚଳିଲା, ସନ୍ତୋଷୀ ମାତା ମନ୍ଦିରେ ମିଳିଲା। ଦେଖିଲା ଶୁଣିଲା ସେ ବ୍ରତ କଥାକୁ, ମାତାଙ୍କ ଚରଣେ ରଖି ମଥାକୁ। ପୂଜା ଶେଷରେ ପ୍ରସାଦ ପାଇଲା, ବ୍ରତ ପାଳିବ ଚିତ୍ତେ ମନାସିଲା। ମାତାଙ୍କ ଚରଣେ ରଖି ଚିତ୍ତକୁ, ବହନ ଚଳିଲା ନିଜ ଘରକୁ। ବାଟେ କାଠ ଗୋଛାକୁ ବିକିଦେଲା, ବ୍ରତ ସାମଗ୍ରୀ ସମସ୍ତ କିଣିଲା। ଶୁକ୍ରବାର ବ୍ରତ ପାଳି ପଡ଼ିଲା, ଘର ନ ଯାଇ ମନ୍ଦିର ଚଳିଲା। ଉପବାସେ ରହି ଭକ୍ତି ଚିତ୍ତରେ, ବ୍ରତ ପାଳିଲା ବିଧି ଯେ ମତରେ। କର ଯୋଡ଼ି ଜଣାଇଲା ଦୁଃଖକୁ, ମାତାର ଖତ ଦୁଃଖିନୀ ଝିଅକୁ। ସ୍ୱାମୀ ତେଣେ ବିଦେଶରେ ରହିଲେ, ଶାଶୁ ମାତେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଯେ ଦେଲେ। କୁଣ୍ଡା ମିଶା ଚାଉଳର ଭାତକୁ, ଯା ମାନେ ଦିଅନ୍ତି ଖାଇବାକୁ। ଭଙ୍ଗା ସଢ଼େଇରେ ପିଇବା ପାଣି, ଆଣି ଦିଅନ୍ତି ଶାଶୁ ଜାଣି ଶୁଣି। ସଦା ମୋ ହାତେ ବାସନ ମଜାନ୍ତି, କାଠ ଆଣିବାକୁ ବନେ ପଠାନ୍ତି। ଭକ୍ତି ଭାବେ ମାତାଙ୍କ
ତାକୁ ଜଣାଇଲା। ବ୍ରତ ଶେଷରେ ପ୍ରସାଦ ପାଇଲା। ତାର ପୂଜାରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ସନ୍ତୋଷୀ ତାକୁ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଲେ ଆଶ୍ୱାସୀ। ତେଣେ ସ୍ୱପ୍ନରେ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ଚେତାଇ ଦେଲେ ସ୍ତ୍ରୀ କଥା ମନେ ପକାଇ। ଧନ ଦେଖିଣ ବ୍ୟାକୁଳ ହୋଇଲୁ, ନିଜ ସ୍ତ୍ରୀକୁ ମନ ପାସରିଲୁ। ବଡ଼ ଯାତନା ଶାଶୁଠୁ ସହୁଛି, ତୋତେ ଦେଖିବାକୁ ବଞ୍ଚି ରହିଛି। ସ୍ୱପ୍ନେ କହିଗଲେ ମାତା ସତର, ସ୍ୱାମୀ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖି ହୋଇ କାତର। କିଛି ଧନ ଭାଷା ଦେଲା ପଠାଇ, ବ୍ୟବସାୟ କଲା ନିଶ୍ଚିନ୍ତେ ରହି। ସଦା ସନ୍ତୋଷୀ ଶ୍ରୀପଦେ ମମତି, ରହୁ କଳ୍ପ ତରୁ କରେ ମିନତି। ଟଙ୍କା ଓ ଭାଷା ଆସିବା, ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ଶୁଣ ସୁଜନ। ଏହା ପରେ ଯାହା ହେଲା ବିଧାନ, ଟଙ୍କା ଚିଠି ଯା ଶାଶୁ ଦେଖିଲେ। ମନେ ମନେ ଜଳିବାକୁ ଲାଗିଲେ, ନିଜେ ମଧ୍ୟ ଠରା ଠରି ହୁଅନ୍ତି। କେତେ ଦେଖେଇ ଶିଖେଇ କହନ୍ତି, କହି ଯାଆନ୍ତି ଝିଆରୀ ପୁତୁରା। ଏଣିକି ଖୁଡ଼ି କଥା ଯେ ନିଆରା, ଆଉ ସ୍ନେହ ଆମକୁ ନ କରିବ। ଖୁଡ଼ିର ତ ଆଦର ବଢ଼ିଯିବ। ଝିଆରୀ ପୁତୁରା କଥା ଶୁଣିଲା, ଆଖି ଛଳ ଛଳ କରି କହିଲା। ଟଙ୍କା ଚିଠିରୁ ମତେ କି ମିଳିବ, ତୁମ୍ଭ ପ୍ରତି ସ୍ନେହ ଊଣା ରହିବ। ପିଲାମାନଙ୍କୁ ବୁଝାଇ ଚଳିଲା, ସନ୍ତୋଷୀ ମାତା ମନ୍ଦିରେ ମିଳିଲା। ସନ୍ତୋଷୀ ମାତା ପୟରେ ପଡ଼ିନ, ବଚନ କହି କରି ରୋଦନ। ଚାହିଁ ନଥିଲି ମା ଧନ ଦୌଲତ, ଲୋଡ଼ୁଥିଲି ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ସାକ୍ଷାତ। ସେଥିପ୍ରତି ମାତା ହୁଅ ପ୍ରସନ୍ନ, ସେପରି ହୋଇବ ସ୍ୱାମୀ ଦର୍ଶନ। ତାର ଭକତିରେ ମାତା ସନ୍ତୋଷୀ, ଶୂନ୍ୟରେ ରହି କହିଲେ ଆଶ୍ୱାସୀ। ଝିଅ ଯାତୁ ନ ହୋଇ ଅଥୟ, ଫେରି ଆସିବ ତୋ ସ୍ୱାମୀ ନିଶ୍ଚୟ। ଶୁଣି ସନ୍ତୋଷୀ ମାତାଙ୍କ ବଚନ, ଅନ୍ଧ ପାଇଲା କି ସତେ ନୟନ। ମନ ଆନନ୍ଦେ ଗଲା ସଦନକୁ, ଚାହିଁ ରହିଥାଏ ପତି ପଥକୁ। ତେଣେ ସନ୍ତୋଷୀ ମା ମନେ ବିଚାରି, ସ୍ୱାମୀ ଫେରିବ ତାହାର ଯେପରି। ସେହିପରି ସେ ଉପାୟ ପାଞ୍ଚିଲେ, ରାତ୍ରେ ପୁଅକୁ ସପନେ କହିଲେ। କେତେ ଶୋଇଛ ସାହୁକାର ପୁଅ, ଘର କଥା ଟିକେ ମନେ ପକାଅ। ଏଣେ ଧନ କରୁଅଛୁ ଅର୍ଜନ, ତେଣେ ଗୁହାଳେ ସ୍ତ୍ରୀ କରେ ରୋଦନ। ବିଭା ହୋଇଛୁ ଯାର ହାତ ଧରି, ତାକୁ ମୁରୁଛି ରହିଛୁ କିପରି। ଅତି କଷ୍ଟରେ ମୋ ବ୍ରତ ପାଳନ, କରି ଧରିଛି ତୋ ପାଇଁ ଜୀବନ। ଏବେ କିଛି ତୁ ନ ଭାଲି ଚିତ
ଭିତର ପାର ଯେତେ ଶୀଘ୍ର ଚଳ ତୁ ଘର ଭକ୍ତ କରେ ମୋ ନାମ ସୁମରିବୁ ସକାଳେ ଦୋକାନ ଖୋଲି ବସିବୁ ସମସ୍ତ ଦ୍ରବ୍ୟ ହୋଇବ ବିକ୍ରି ବାକି ଧନ ମିଳିଯିବ ତୋହରି ସବୁ ଧନ ନେଇ ଘରକୁ ଯିବୁ ସ୍ତ୍ରୀ ସହିତ ବାଟେ ଭେଟ ହୋଇବୁ ସ୍ୱପ୍ନବାଣୀ ଶୁଣିଣ ସାନ ପୁଅ ମାତାଙ୍କୁ ପ୍ରଣମୀ ହେଲା ଅଥୟ ମାତା କହି ଯାଇଥିଲେ ଯେପରି ଦୋକାନେ ବସିଲା ନାମ ସୁମରି ଘିଅ ଦୀପ ଦୋକାନେ ଜଳାଇଲା ବିକା କିଣାରେ ମନ ନିବେଶିଲା ଚାହୁଁ ଚାହୁଁ ସବୁ ଦ୍ରବ୍ୟ ବିକିଲା ବାକି ଟଙ୍କା ସବୁ ଅସୁର କଲା ସନ୍ତୋଷୀ ମାତାଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରି ଘର ଯିବାକୁ ପଡ଼ିଲା ବାହାରି ମାତା ଏତିକି ମାତ୍ର ମୋ ବିନତି ସଦା ରହୁ ତୋର ଚରଣ ମତି କଳପତରୁ କହେ ଯୋଡ଼ି କର ଚିତ୍ତ ରହୁ ମୋ ସନ୍ତୋଷୀ ପୟର ସାନ ପୁଅ ଘରକୁ ଆଗମନ ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ଶୁଣ ସୁଜନ ତେଣେ ଦାନ ତେଣେ ସାନ ବହୁଟି ପ୍ରତିଦିନ ଭୋକ ଉପାସରେ କାଳ କଟାଇ ନୀତି କାଠ ପାଇଁ ବନେ ଚଳଇ ଫେରି ମନ୍ଦିରେ କରିଲା ବିଶ୍ରାମ ସାଷ୍ଟାଙ୍ଗେ ମାତାଙ୍କୁ କଲା ପ୍ରଣାମ ମାତା ଶୂନ୍ୟରେ ବଚନ କହନ୍ତି ଝିଅ ତ ସ୍ୱାମୀ ଘର ଆସୁଛନ୍ତି ଏହି କ୍ଷଣି ତ ସଙ୍ଗେ ହେବ ଭେଟ ତିନି ଭାଗ କର ଆଣିବା କାଠ ମୁଣ୍ଡେ ରଖିଥାଏ ଗୋଛା କାଠ ସ୍ୱାମୀ ସହିତ ବାଟେ ହେବ ଭେଟ କାଠ ଦେଖି ସେ କରିବ ରୋଷେଇ ଖାଇ ବିଶ୍ରାମ କରିବ ଏଠାଇ ବିଶ୍ରାମ ପରେ ଯିବ ସେ ଘରକୁ ପଛେ ଚାଲିବୁ ମୁଣ୍ଡାଇ କାଠକୁ ପାଟି କରି ତୁ ଶାଶୁକୁ ଡାକିବୁ କାଠ ଗୋଛାକୁ ମୁଣ୍ଡରୁ ଓହ୍ଲାଇବୁ ଶାଶୁକୁ ମାଗିବୁ ବଗଡ଼ା ଭାତ ସଢ଼େଇରେ ମୁନ୍ଦେ ପାଣି ଦିଅ ତ ସ୍ୱାମୀ ଦେଖୁ ତୋର ଏହି ହୀନସ୍ଥା ପରେ କହିବି ମୁଁ ସବୁ ବ୍ୟବସ୍ଥା ସନ୍ତୋଷୀ ମା କହିଲେ ଯେପରି ସାନ ବୋହୂ ସବୁ କଲା ସେପରି ସେହି କ୍ଷଣି ତା ସ୍ୱାମୀ ପ୍ରବେଶିଲା କାଠ ଦେଖିଣ ରୋଷାଇ କରିଲା ରୋଷାଇ ପରେ ଖିଆ ପିଆ ସାରି ବିଶ୍ରାମ କଲା ଗାମୁଛାକୁ ପାରି ବିଶ୍ରାମ ପରେ ଚାଲିଲା ଘରକୁ ସାନ ବୋହୂ ନେଇ କାଠ ଗୋଛାକୁ ଯାହା କହିଥିଲେ ସନ୍ତୋଷୀ ମାତା ସାନ ବୋହୂ ସେହିପରି କଲାତା ପୁଅ ସ୍ୱଚକ୍ଷୁରେ ସବୁ ଦେଖିଲା ନ ଜାଣିଲା ପରି ତା ପଚାରିଲା ମାଲୋ ଏ ସ୍ତ୍ରୀଟି କିଏ କହିବୁ ମୋର ମନରୁ ସଞ୍ଚୟ ଦହିବୁ ପୁଅ ଏ ପରା ତୋର ନିଜ ବୋହୂ ତାର କଥା ତୁ ପଚାର ନା ତୁହି ଗଲା ଦିନ ହୋଇ
ବୁଲୁଛି ଗଳି ଗଳି। ଘରେ କରୁନି କାମ ଧନ୍ଦା କିଛି, ନକରି ଖାଇବା ବେଳେ ଖାଉଛି। ତୋତେ ଦେଖି ତ ଏଠାରେ ଆସିଣ, ସଢ଼େଇରେ ପାଣି ପିଏ ମାଗିଣ। ସବୁ କଥା ଜାଣି ପୁଅ କହିଲା, ଯାହା ହେବାର ଥିଲା ହୋଇଗଲା। ଏବେ ଅଲଗା ଘରେ ମୁଁ ରହିବି, ଅଲଗା ରୋଷେଇ କରି ଖାଇବି। ପୁଅ କଥାରେ ମାତା ରାଜି ହୋଇ ମହାନନ୍ଦରେ ରହିଲେ ଯାଇ। ପତି ପତ୍ନୀ ଦୁହେଁ ଅଲଗା ହୋଇ ଅନ୍ୟ ଘର ଚାବି ଦେଲା ଫିଟାଇ। ସାନ ବୋହୂ କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା, ଉଦ୍ଯାପନ ଶୁକ୍ରବାର ହୋଇଲା। ପତି ପତ୍ନୀ ଦୁହେଁ ପୂଜା ଦରବ, ମିଳି ଯୋଗାଡ଼ କରିଣ ସରବ। ଆରମ୍ଭି ଉଦ୍ଯାପନ ବାରତା, ଉଚ୍ଚସ୍ୱରେ ଜୟ ସନ୍ତୋଷୀ ମାତା। କହି ଦେଢ଼ଶୁର ପିଲାମାନଙ୍କୁ ଡାକି ଆଣିଲା ଭୋଗ ଖାଇବାକୁ। ମାତା ମାନଙ୍କଠୁ ଶିକ୍ଷା ପାଇଣ, ଆସିଥିଲେ ପିଲା ରାଜି ହୋଇଣ। କ୍ଷୀରି ପୁରୀ ଚଣା ଶାଗ ଖାଇଲେ, ଶେଷେ ଖଟା ଦିଅ ବୋଲି ମାଗିଲେ। ସାନ ବୋହୂ ଖଟା କଥା ଶୁଣିଲା, ନିଜ ଭାଗ୍ୟକୁ ପ୍ରମାଦ ଗଣିଲା। ପିଲାଙ୍କୁ କହିଲା ସେଇ ବୁଝାଇ, ଏ ପୂଜାରେ ଖଟା ଖାଆନ୍ତି ନାହିଁ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଦକ୍ଷିଣା ଟଙ୍କା ଦେଲା, ସ୍ୱାମୀ ସହିତ ପ୍ରସାଦ ଖାଇଲା। ପିଲେ ଦକ୍ଷିଣା ପାଇଣ ଚଳିଲେ, ସର୍ବ ଖଟା କିଣି କରି ଖାଇଲେ। ମାତା ମାନେ ଖଟା କଥା ବତାଇ ଥିଲେ ପିଲାମାନଙ୍କୁ ସେ ପଠାଇ। ଏ ପୂଜାରେ ଯିଏ ଖଟା ଖାଆନ୍ତି, ସନ୍ତୋଷୀ ମାତା ଯେ କୋପ ହୁଅନ୍ତି। ଯା ମାନଙ୍କ କପଟ ଯନ୍ତ୍ରଣା, ଜାଣି ସାନ ବୋହୂ ହୋଇଲା ବଣା। ଦୟା ବହି ଘେନ ମାତା ପଣତି, ଶ୍ରୀପଦେ କଳ୍ପ ତରୁର ମିନତି। ମାତାଙ୍କ କୋପ ଓ ସାନ୍ତ୍ୱନା ଶୁଣ ସୁଜନେ ଦେଇଣ ଚିତ୍ତକୁ, ଖଟା ଖାଇ ନଷ୍ଟ କରି ବ୍ରତକୁ। ମନ ଖୁସିରେ ପିଲେ ଚାଲିଗଲେ, ମାତା ମାନଙ୍କୁ କହିଣ ରହିଲେ। ବ୍ରତ ଭ୍ରଷ୍ଟ ହେବ ମାତା ଦେଖିଣ, କୋପେ ପ୍ରଜ୍ୱଳିତ ହୋଇ ତକ୍ଷଣ। ସାନ ପୁତ୍ର ପରେ କୋପ ହୋଇଲେ, ରାଜକର୍ମୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ବାନ୍ଧି ନେଲେ। ଦେଖି ଭାଇ ଭାଉଜ ଖୁସି ହୋଇ, ନିଜ ମଧ୍ୟରେ ହେଲେ କୁହାକୁହି। ଚୋରି କରି ଧନ କାହୁଁ ଆଣିଲା, ରାଜାଙ୍କ ନଜରେ ପିଲା ପାଇଲା। କଲା କର୍ମ ଫଳ ପିଲା ବୁଝିବ, ରାଜା ଘରେ ଯାଇ ଘଣା ପେଲିବ। ଏହିପରି ଟାପରା କେତେ କଲେ, ସାନ ବୋହୂକୁ ଦେଖେଇ କହିଲେ। ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ସାନ ବୋହୂ ଚଳିଲା, ସନ୍ତୋଷୀ ମାତା ମନ୍ଦିରେ ମିଳିଲା। ମା ସନ୍ତୋଷୀ ମାତା ଚରଣେ ପଡ଼ି, ଅତି ଆକୁଳେ କହେ କର ଯୋଡ଼ି। ପ୍ରଥମରେ ମାତା ଦେଲୁ ହସ
एबे करियारे देलो भसाई एबे जरियारे देलो भसाई जाने शुणी अपराध करिनी दोष क्षमा कर मागो जननी शून्य शुभिला मातांक वचन झियो एते शीघ्र हेलो अज्ञान मोर व्रत अहंकारे भांगिलु जाने शुणी कथारे भासी गलु एही बार दोष क्षमा जननी पुनर्बार एपरि होइबनी आउ थरे करिबी उद्यापन एबार कर दोष मोचन झियो जाओ चली निज घरकू बाटरे भेटिबो निज नाहाकू शुणी सान बहु खुशी होइला बाटे भेटिण स्वामी को कहिला राजा धरी नेइथिले किंपाई नाथ सत कुह मते फिटाई पुणी सान बहु बोले वचन अर्जन कले जे अनेक धन सेई बाबदरे टिकस पाई राजकर्मचारी नेले डकाई जमा करी देली आजी टिकस राजा होइले परम संतोष कथोपकथन होई फेरिले खुशी आनंदरे काल काटिले व्रत उद्यापन करिबा पाई पति पत्नी दुहे मन बड़ाई पूजा द्रव्य मान जोगाड़ कले गुड़ चना आदि किणी आनिले नाना जाति फूल आनिले तोली गंध चंदन घृत बड़ी जाली झुणा दीप आदि नानादि द्रव्य आयोजन करी आनिले सर्व भक्ति भावे शुद्ध चित्तरे रही उद्यापन व्रत पालिले सेही संतोषी माता व्रत उपाख्यान धीर चित्तरे गुणिले दे मन पूजा समापन परे बहन पति पत्नी दुहे आनंद मन जय मां संतोषी संतोषी कही साष्टांगे प्रणमी उठिले तही प्रसाद सभिंकु बांटिण देले ब्राह्मण पिलांकु डाकी आनिले पुरी खीरी गुड़ चना बहन आनंद मनरे देले भोजन दक्षिणा रूपे फल आनिदेले शेषरे प्रसाद निजे पाइले एपरि किछि दिन बीती गला तांको प्रति मातांको दया हेला सान बहु प्रति होई प्रसन्न कोले सुपुत्र करिले प्रदान प्रफुल्लित हेला दुहिंक मन मातांक दयारु बढ़िला धन दया कर मात दया सागरी श्रीचरणे चित्त रहु मोहरी कर जोड़ी कल्पतरु कहई संतोषी माँ पादे ध्यान जनाई संतोषी माता सान पुओ भाई भाउजों को परीक्षा और सभी को वर प्रदान शुण सुधी वृंद होइण चित्त एथु अंते जहा हेला चरित दिने माता मनरे विचारिले अति कुत्सित मूरति धरिले
ଗୋଡ଼ ସାଲୁ ବାଲୁ କରି ମୁହଁକୁ ସୁଣ୍ଡ ପରି କଲେ ନିଜ କାନକୁ ଦେହକୁ କରି ମାଛି ଭଣ ଭଣ ବୁଢ଼ା ଘରେ ପ୍ରବେଶିଲେ ଯାଇଣ ଶାଶୁ ବୁଢ଼ୀ ଯହୁଁ ତାଙ୍କୁ ଦେଖିଲା ଭୟ ନାତି ନାତୁଣୀଙ୍କୁ ଡାକିଲା ଦେଖ ଡାହାଣୀ କିଏ ବା ଯୋଗଣୀ ଆମ ଘରେ ଆସି ପହଞ୍ଚିଲାଣି ଧରି କଞ୍ଚା ଚୋବାଇବ କାହାକୁ କିପରି ବିଦା କରିବ ତାହାକୁ ବୁଢ଼ୀ ମାଙ୍କର ବାଣୀ କି ଶୁଣି ପିଲାଙ୍କର ଦେହ ପିଳେଇ ପାଣି ଯା ମାନେ କବାଟରେ କିଳିଣି ଦେଇ ଶାଶୁ ପାଖେ କଲେ ଭାଳେଣି ଜଳା ବାଟେ ସାନ ବୋହୂ ଦେଖିଲା ଠାକୁରାଣୀ ବୋଲି ଚିହ୍ନି ପାରିଲା କ୍ଷୀର ପିଆଉଥିଲା ତା ପୁଅକୁ ଛାଡ଼ି ଓଳଗି ହୋଇଲା ମାଙ୍କୁ ରାଗେ ତମ ହୋଇଣ ବୁଢ଼ୀ ବୋଲେ ପିଲାଟାକୁ ଦେଲୁ କଚାଡ଼ି ସାନ ବୋହୂ ଶାଶୁ କହେ ଯେ ବାଣୀ ଏତ ସନ୍ତୋଷୀ ମାତା ଠାକୁରାଣୀ ଆମ ଘରକୁ ବି ଯେ ହୋଇଛନ୍ତି ଚାଲ ତାହାକୁ କରିବା ପ୍ରଣତି କହି ସମସ୍ତ କବାଟ ଖୋଲିଲା ଶାଶୁ ଯାମାନଙ୍କୁ ସେ ଡାକିଲା ସ୍ୱାମୀ ଦେଢ଼ଶୁର ପିଲାମାନଙ୍କୁ ଡାକିଛି ନାଇଁ ସନ୍ତୋଷୀ ମାତାଙ୍କୁ ଗଲେ ମାତାଙ୍କ ଶ୍ରୀ ଚରଣେ ପଡ଼ି ସର୍ବେ ବିନୟ କର ପତ୍ର ଯୋଡ଼ି ଅତି କାତରେ କରନ୍ତି ମିନତି ମାତାମ୍ଭେ ତ ଜ୍ଞାନ ସନ୍ତତି ଅପରାଧ କ୍ଷମା କର ଜନନୀ ପଦେ ପଡ଼ି ସର୍ବେ କଲେ ଦଇନେ ସର୍ବଦୋଷ କ୍ଷମା କର ଆମ୍ଭର କହି ପଡ଼ିଗଲେ ମାତା ପୟର ସ୍ତୁତି ବାକ୍ୟ ଶୁଣି ମାତା ପ୍ରସନ୍ନ ବହନରେ ସଭିଙ୍କୁ ବରଦାନ ଦେଇ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ମାତା ହୋଇଲେ ଭକ୍ତମାନଙ୍କ ଅନ୍ତରେ ରହିଲେ ଶୁଣି ସର୍ବେ ଉଠିଲେ ହୋଇ ଖୁସି ମୁଖେ ଜୟ ସନ୍ତୋଷୀ ମା ସନ୍ତୋଷୀ ପୁଣି ସର୍ବେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ଉଚ୍ଚାରିଲେ ସନ୍ତୋଷୀ ବ୍ରତ ମନେ ମନାସିଲେ ବ୍ରତ ସନ୍ତୋଷୀ କଥା ସମାପନ ହେଲ ସରବେ ହୋଇ ତ ସମନ ସର୍ବେ ପୂଜା ପ୍ରସାଦକୁ ପାଇଣ ହରି ବୋଲ ହୁଳ ହୁଳି ଦେଇଣ ଚିତ୍ତ ରଖି ମା ସନ୍ତୋଷୀ ପଦରେ ଗୃହେ ଚଳିଲେ ମନ ଆନନ୍ଦରେ ନାହିଁ ତ ପାଦେ ମା ତମ ଭକତି ତୁମ ମହିମା ବର୍ଣ୍ଣନା କାହିଁ ଶକ୍ତି ତୋରି କରୁଣା କିଞ୍ଚିତେ ପ୍ରକାଶ ହେବାରୁ ବଳିଲା ମୋର ମାନସ ଗଦ୍ୟକୁ ପଦ୍ୟ ଆକାରେ ବଖାଣି ଗଳି ଗଳି ଭାବ ଭକତି କଣ ଜାଣି ମାତ୍ର ଏତିକି ଚରଣେ ଦଇନେ ମାଠ ଅପରାଧ ଘେନ ଜନନୀ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ସନ୍ତୋଷୀ ମାତାଙ୍କ ଭଜନ ଗାଇବା। ମଙ୍ଗଳ ବାସ ମା ମଙ୍ଗଳ ବାସ ମାତା ତ ମନ୍ଦିରେ ମଙ୍ଗଳ ବାସ ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା ଜଗଦୀଶ୍ୱରୀ ଜୟ ମା ସନ୍ତୋଷୀ ପରମେଶ୍ୱରୀ।
समस्तଙ୍କ पुराऊ मन आस माता तो मंदिरे मंगल वास धूप दीपरे दश दिग छाई विश्व मंगल रस कली भाई भक्त जन मन कर उल्लास माता तो मंदिरे मंगल वास झलमल मागो निपकी माल तीन लोक शोक छाया उज्जवल निर्मल ज्योतिषी करु प्रकाश माता तो मंदिरे मंगल वास कंठे सोहे मात कुसुम बाड़ी सुगंधरे भ्रमर मतुआरी महकई मात भूमि आकाश माता तो मंदिरे मंगल वास तुही माँ अंबिका तुही माँ रमा माता ब्रह्मचारी तो तिलोत्तमा भक्तगण हृदय सदा निवास माता तो मंदिरे मंगल वास माता अम्बा जीवे लाभ बालाजी माता तो मंदिरे मंगल वास घंटा घंटा ढोल मंदिरा बाजे शंख नगाड़े नवत जे बाजे भक्तगण करे जय प्रकाश माता तो मंदिरे मंगल वास अष्ट प्रहर अमृत बरसे पान करे से बड़ जे हरसे कृतार्थ हुअन्ति पीसे रस माता तो मंदिरे मंगल वास कुंकुम वर्षा अति सुखदायी सर्वदा रही से अरुणा नाई नाचे नर नारी होई उल्लास माता तो मंदिरे मंगल वास भक्त मनोरथ पूर्ण भवानी माता आदि शक्ति आहे कल्याणी गाय मुकुंद तो गुण विकास माता तो मंदिरे मंगल वास जय माँ संतोषी।